सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। रोजीना रोजीना गोता कर रही है, आदमी शर्म ही कोना आवे। आज तो रुपया ले ही ले। लुक, कते लुक। मार दिया भूख, छठ बार मां लिकर फाड़ दी। पच्चा बार कह दी कोनी, कोनी। भिक्षु, भिक्षु, राम राम। राम राम बेटा, राम राम। लो बेटा, बैठिया बेटा, पाणी आणी पिया, आजो। बड़े ठा पड़ी के माय, महीनो दे रुपया मांगे। तो आजकल दिखे ही कोनी। पितुंडो धोखा हेटा। पितुंडो? अरे, कई दुख है, थान ठा कोनी हेटा। अरे, अरे, अरे। बड़े धोती खराब हुई, माथ बैठ गयो। मैं पाणी लाऊं, रुको। छतरी होती हो कौन? लो हेटा, पाणी पी लो थोड़ा। जका खोलो हेटा, ऊपर भानुड़ो है। चाल ही लीचो। एक बात बताई कोनी तू मने, पीतुंडो काई हुवे रे? बेटा, पीतुंडो कहणो है, दुखी हाँ यो, घणा दुखी हाँ, इतनी खांदा, इतनी फाटे। बार लारला दिन घर में धीणो कोनो हेटा। जो जाणियो गोंदड़ियो ले लां, जो धीणो हुजी। गोंदड़ियो बैठी पाछी फिर गई हेटा। तो लीचू, थने पाछी फेर देणी रे घांटी पकड़। फेरण मतलब हेटा कूद गई गोनो। लीचू, गोनो तो कूद ही नी रे। आयो हेटा कूदण रो मतलब आ दुआवणी बंद कर दी डोपा। ओ, तो यूं केवे नी रे लीचू। हेटा यार की हारो दो कन, थोड़ा रुपया चाहिए। लीचू, लारला रुपया बारे में देख रे। मैं तो लारला रुपया मांगन आयो। लारला कहीं खाई मरा है, टेम मा रुपया दे दे हमारे वा। यार, ब्याज कोन दूंगा, ब्याज मिली 2 रुपये यार। ब्याज गियो तेल लाऊं लीचू, मने मारी मूली मूली दे दे। रुपया दे दे है, नटा थोड़ी यार। रुपया रुपया छठ बार मास रुपया नहीं मांगना आवणो, थान रुपया वो जक दिन दे दे हूँ। वो दिन तो याद कर लीचू, जक दिन तू रुपया मांगन मार कन आयो। राम राम हेटा। राम राम लीचू, राम राम। किकर आणो हुयो लीचू? कोई थोड़ी जरूरत ही हो। हाँ, बोल लीचू। था हो राम है, थोड़ी सी इज्जत बचाई लो ना, रुपया री जरूरत है, थोड़ो कांटो काट दो, थानो गुण कदी नहीं भूलूं। हेठ रुपया दे दे हूँ थारा पक्का। कद दे? हेठ कुपास बिक जिया रातो आ दे दे हूँ। कद बिके थारी कुपास? थारी कुपास बिके कद है भाई? सेठ, अब बस खूंटी जे आज हमारा महीने हुज्या है सेठ, मामलो थोड़ी री है बाकी 5 बीघा में बावड़ी है आपणे, जो मारी जमीन है नी, 6 रो नेपो दे हेठा। हेठा आपणा 30 कुंटल कपास हुई, 6000 भाव है, कितना रुपया बनी? 1,80,000 रुपया। 1,80,000 बनी ना। हाँ, कितना मांगो हेठा? मैं मांगू लाख रुपया। 2 लाख रुपया था मांगो, मैं 1,80,000 थान घर पुगाऊं ना हूँ हेठा। पुगाऊं ना? पुगा। देऊं? दे। पाछा कितना लेऊं? 80,000 रुपया। पाछा मैं 80,000 था मांगू, क्या मतलब? हाँ। मारी रुपया कद दे? दे दे हूँ लीचू। दे दे, दे दे, मतलब कोन है, रुपया कद दे मारे? मारा वाला रुपया, रुपया है, मारे रुपया ही कोन की हूँ। 2-3 दिन में दे दे हूँ लीचू। 2-3 दिन में कोन हेठ, मैं काल पीरू मांगूला, रुपया चाहिए ला। खुद वाला रुपया वाते तो लिख तरह फाड़ दिया, छठ बार मास घर बीचे, रट बीच। मने रिप्या चाहिजेला टेम माथे। अब काले या पीरू महीने 2 दिन में रिप्या एडजस्ट कर दिए। ठीक है लीचू, थारा रिप्या काले पुगूं जणा। हाँ, टेम माथे पुगाई दीजो। हाँ, पुगाई दियां लीचू, पुगाई दियां। मैं इमू मांगू लाख रुपया, ओ मने 1,80,000 दे। 80,000 मने पाछा देणा, मतलब ओ मारे मने 80,000 मांगे। तो रुपया दे जणा पाछा दे आऊं। हाल तो रुपया ही कोनी दिया। हैं? लीचू।